जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहान हम पंडित अनिकेत तिवारी आप लोग के स्वागत कर रहा बानी आप लोग के भाषा वाला आप लोग के फेवरेट चैनल भोजपुरी फैंस क्लब में। चलिए हम आप लोग के रिपोर्ट बता दी तो आप लोग के मालूम है भैया कि आजकल भोजपुरी स्टारन भोजपुरी इंडस्ट्री के जलवा पूरे देश में बा। जी हाँ भैया, नेशनल मीडिया से लेकर नेशनल शो तक भोजपुरी स्टार के बुलावल जा रहा बा। लोग भोजपुरी भाषा भोजपुरी इंडस्ट्री के खूब सराह रहा बा। तो इस सिलसिला में केबीसी के बढ़ावा सीजन में भी भोजपुरी के जलवा देखे के मिलल। जी हाँ भैया, आप लोग के बता दी कि शिवम राजपूत जो कि कानपुर के रहे वाला रहन, जो कि कल यानी कि 23 दिसंबर के केबीसी के शो में पहुंचे रहन, उनका से अमिताभ बच्चन जी सवाल कैले कि हम आपके एगो ऑडियो सुनाइम जो कि एगो भोजपुरी स्टार के ऑडियो है, आपके सुन के बतावे के बा कि आखिर वो केकर आवाज है। जी हाँ भैया, ऑप्शन में रवि किशन, विनय आनंद, खेसारी लाल यादव और पवन सिंह के नाम दिहल गई रहे। आप लोग बता दें कि ऑडियो रहे रवि किशन जी के और शिवम जी जो कि इस सवाल के जवाब दे के 5,000 रुपया भी जीतले। वही क्लिप की भोजपुरी इंडस्ट्री में भोजपुरी मीडिया में काफी चर्चा हो रहा बा। तो भैया आप लोग के ई रिपोर्ट कैसा लागल, ई न्यूज कैसा लागल, अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और भोजपुरी जगत के हर छोट बड़ न्यूज जाने खातिर अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब के जरूर ही सब्सक्राइब कर लीजा।